नमस्कार, मैं फदामा देवी। आज हमन बात करबो महिला मन के अधिकार के बारे म। अउ आज हमर साथ हे नुन्नू खड़े जी। त नुन्नू खड़े जी, आज आप हमन ला बतावा कि समाज म महिला मन के ला काबर दबाए जाथे? ए समाज म महिला मन ला काबर दबाए जाथे? सुनिए। का सुनाना चाहत ह तू? महिला मन तुहर सुने। अरे, तू समझा नहीं। का समझाना चाहत ह तू? महिला मन कछु समझे ही नहीं। तुच मन सब समझदार ह। अरे, मैं कहत हों। का कहत ह तू? ए, वही ला तो कहत हों, तो बोला नहीं देता। अब तू हमन ला ऊंचा आवाज में बात करिए। अरे, देखा, मैं का दिखाना चाहत ह तू? चला, आज बताइस के रहा, चला। आज बताइस के रहा, का दिखाना चाहत ह तू? राड़ नहीं करे, इंटरव्यू ठीक करके पका दे। देखा, महिला मन के अधिकार के बारे में आइस, त इसने डिबेट छोड़ के भागत हे। इसने बड़े-बड़े नेता कोने भागत हे? अरे बोला तो दवा उड़त, मैं कहे बैठे मेरे। का कही है तू? मैं कहत हों कि का कहत ह तू? मेरा राड़ नहीं करे, ठीक कर पका दी से। अच्छा, अच्छा। हमला समझाई। देखा, मेकअप उझरे थोड़ी। ओही ला तो कहत रहे। का कहत ह तू? अरे मेकअप तो हर उझरे हे तेला। अच्छा, अब हमन मेकअप झन लगई, तुच मन लगावा फेयर एंड हैंडसम। हमन तो रांधेच कुटे बने हन का? हाँ, अहू ला तो ढंग से रांधा नहीं गा। अच्छा, नून नहीं लगे, मिर्चा नहीं लगे, सब रांध के दे देथन त खा दे। बंद कर, बंद कर, सारा मारा, बंद कर।